कोरिया जिला के चिरमिरी थाना क्षेत्र म एक बुजुर्ग महिला के हत्या के मामला आघू आहे। चिरमिरी के हल्दीबाड़ी क्षेत्र अंतर्गत मोहन कॉलोनी म एक बुजुर्ग महिला अपन घर म अकेल्ला रहत रहिस। बिहनिया जब पड़ोस के लोगन मन बुजुर्ग महिला ला घर ले बाहिर निकलत नइ देखिस, त आवाज देहे गइस। लगातार आवाज दिए जाए म घलो जब बुजुर्ग महिला ह बाहिर नइ निकलिस, त मृतक के देवर ह थाना म सूचना दिए गइस। जानकारी मिले म मौका म पहुंच के पुलिस जांच पड़ताल करे म जुट गए हे। बुजुर्ग महिला के अज्ञात लोगन मन के द्वारा हत्या कर देहे गए हे। उहें, शरीर अउ सिर म चोट के निशान घलो मिले हे। पुलिस आसपास के लोगन मन ले पूछताछ करत हे। जांच खातिर फॉरेंसिक टीम अउ डॉग स्क्वाड के मदद लिए जावत हे, ताकि पता चल सके के हत्या कोन करिस अउ कइसे होइस। अब उसको लेट हुआ है, अब चोट लगने पर फिर दरोगा आए, फिर पूछे, पूछने पर सब आदमी गए, फिर अच्छा तरह से खोल के देखने से पता चला कि चोट लगा है कपार में और पूरा वस्त्र खाली है। क्या शक है आप लोग को कि मर्डर हुआ है कि हत्या है कि या कुछ और है ये? नहीं, हत्या है, मेरे शक में ना हत्या है। रतन बाई नाम की 55 वर्षीय महिला अपने घर पर है और सुबह से निकली नहीं है और संदिग्ध हालत में पड़ी हुई है। इस सूचना पर आए और तस्दीक किए तो मृत हालत में अपने झोपड़ी में पड़ी हुई थी। इसके सिर पर चोट लगी हुई है। ऐसा प्रतीत होता है कि किसी अज्ञात व्यक्ति द्वारा इसके सिर पर घातक हमला कर अब बेरा हे छोटकन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़। ऑफिस जाए के जल्दी मा, काम बुता के हड़बड़ी मा, का छूट